महाभारत काल में पांडव लोग वनवास में रहले। ओही समय भीमसेन आपन अपार बल पर बहुत गर्व करे लागले। उ सोचे लगले कि संसार में उनसे बलवान कोई नहीं। एक दिन भीम जंगल में घूमत रहले, छाती फुला के कहत रहले, हमसे ताकतवर आज ले कोई पैदा नहीं भइल। ओही जंगल में हनुमान जी वृद्ध वानर के रूप में लेट गयले, आपन लंबी पूंछ रास्ता में फैला के रख देले। भीम आयले बोले, ए बूढ़ा वानर, पूंछ हटा, हम जावे के बाटे। हनुमान जी मुस्कुरा के कहलें, बेटा, अब हम बूढ़ा हो गए नी, तू आपन ताकत से पूंछ हटा दे। भीम घमंड में आ गयलें। उ पूरा जोर लगा के पूंछ हटावे के कोशिश कैलें, पर रत्ती भर भी पूंछ ना हिलल। पसीना पसीना हो गयले भीम। तब उ समझ गयलें कि जरूरी कोई महान शक्ति हवे। भीम हाथ जोड़ के माफी मांग ले। तब हनुमान जी आपन असली रूप दिखवले। भीम दंग रह गयले। हनुमान जी कहलें, बल के साथ विनम्रता जरूरी बा, नाही त घमंड आदमी के कमजोर बना देला।